ठीक है, हकीम जी ने जो बतलाया था, यहीं तार लेता हूँ खुरपी का बुखार। हैं? कोन तो लगी ठंडी सी। और डुबो लेता हूँ एक बार, बिल्कुल ही तार लूँ बुखार। अब ठीक है। वाह वैद जी, तुम्हारा भला हो। या अल्लाह, उतर तो गया बुखार। चल भाई शेख, चल अब घर चलता हूँ। अब इसमें क्या आंतें सी निकल रही हैं ये? सलीम, अबे ओ सलीम, अबे कहाँ जा रहा है मोटा है? अरे यार, कहाँ जा रहा हूँ यार, 2 दिन से बहुत परेशान हूँ शेख। क्यों, क्या बात हो गई? हमारे एक पड़ोसी की 2 दिन से तबीयत खराब है, बुखार आ रहा है उसको। बुखार? बस बुखार बुखार है? हाँ। फिर कहाँ जा रहे हो? मैं हकीम जी को लिवाने जा रहा। अरे हकीम जी की टाल कर, तेरे पड़ोसी का बुखार तो मैं उतार दूंगा। वो कैसे? वो ऐसे, तू उसे ले आ, देख भी लीजो और वो ठीक भी हो जाएगा। ठीक हो जाएगा? हाँ। तो फिर? यहीं लाना पड़ेगा भाई, मैं दवाई तो वहाँ ले जाऊंगा नहीं, क्योंकि दवाई तो एक जगह रखी है। जा, यहीं ले आ तो और चल। तेरे पड़ोसी को ठीक कर दूंगा बिल्कुल। तो चल लेके आवें उसे। नहीं भाई, अपना आप लाओगे, मैं नहीं जाने वाला। पर ये बता दे, पैसे कितने लगेंगे? अरे घर की बात है, देवे देवे, ना देवे ठीक है, जब तेरा पड़ोसी ठीक हो जाए दे दीजिए। तो यहीं ले आऊं? ले आओ, मैं वहाँ बैठा मिलूंगा तुम्हें ट्यूबवैल की होदी पे। मैं लेके आ रहा हूँ। जाओ, जल्दी जाओ। तो घर ही जाऊँ। आया नहीं सलीम, मुझे तो वार हो रही है बैठे बैठे। अल्लाह, अल्लाह मर गया। बे चुप। अल्लाह। शेख जी। अल्लाह मर गया। उठा लाया। अरे भाईजान, इतनी देर लगा दी, अब लो तो मैं 10 को ठीक कर देता। अल्लाह। फिलहाल इसे तो करो। अल्लाह मर गया। अल्लाह, अल्लाह मर गया। अल्लाह, अल्लाह। घबराने की जरूरत नहीं है, बिल्कुल ठीक, दो डुबकियों में बिल्कुल ठीक हो जाएगा। अल्लाह मर गया। अरे हकीम साहब, मेरा स्वाद भी खराब हो रहा है। चिंता ना करो, इसे बोरी में बंद करो। अभी लो। हकीम साहब, बोरी में क्यों बंद कर रहे हो? भैया। चुप बैठ जा। बहुत गर्म हो रहा, बहुत गर्म हो रहा है ये। कोई बात नहीं है, मेरी खुरपी बहुत गर्म हो रही थी, इसे बोरी में पड़ा दो। हाँ भाई। उठाइयो, उठाइयो भैया। उठाओ। बोरी में क्यों बंद कर रहे हो? हकीम साहब, मुझे बोरी में बंद क्यों कर रहे हो? अबे बढ़ जा। मुझे बोरी में क्यों बंद कर रहे हो? चुप पड़ा रह। बोरी में बाड़ कर मुझे मारोगे क्या? चुप रह। अल्लाह, मर गया। बहुत बोल रहा। अल्लाह, मार दिया। ठीक नहीं हो रहा क्या तूने? अल्लाह, मैं ऐसे तो मर जाऊंगा मैं। नहीं भाई। अबे बिल्कुल ठीक होगा, चिंता ना। सलीम, उठवाओ उसे। डलवाओ। हकीम जी, मर गया। मर गया हकीम जी। छोड़ दो। शेख जी, कोई खतरे वाली बात तो नहीं है? भरोसा रखो सलीम, क्या तुम्हें भरोसा नहीं है शेख पे? अभी अभी मैंने अपनी खुरपी का बुखार तारा था, बिल्कुल फिट दवाई है, असर है असर। मैं तो कह रहा हूँ बस खींच लो। अरे रहने दो, दो चार डुबकी और लग जान दो, बिल्कुल कलेश कटवा लो, फिर बुखार नहीं रहने का। ऐसा ना हो मरीज भी ना रहे। अरे रहने दो, रहने दो, विश्वास, डरो मत बिल्कुल भी। सलीम ऐसा करो, अब इसे खिंचवा लो। खिंचवाओ। देख लो सलीम, ठीक होते ही असर हो गया, वजन बढ़ गया इसमें। बहुत भारी हो गया शेख जी। शेख जी, ये तो मर गया। देख भाई सलीम, मेरी मरने जीने की गारंटी नहीं थी। तुमने कहा बुखार हो रहा, अगर बुखार ना उतरा हो तो कहना, बिल्कुल ठंडा ना हो। देख लो हाथ लगा के ठंडा। ये तो बिल्कुल ही ठंडा पड़ गया। चलो भैया, निकालो उसे। अरे निकाल तो लो। अल्लाह, कमबख्त मारा कहाँ जाके मर गया, सारी घास भी सूख गई। अल्लाह, मैं क्या करूँ अब? अरे शेख चिल्ली, तू अब आया है खुरपी लेके, ये सारी घास भी सूख गई। इतनी मेहनत से घास लाया था, अब इसे कौन लेगा? क्या करूं अम्मी, खुरपी को बुखार हो गया था, बस हो गई बाहर। बड़ी मेहनत से काट के लाया था घास, अब यो खराब हो गई, अब इसे कौन खरीदेगा? जो लकड़ी काट के लाता तो वो गीली भी बिकती और सूखी भी बिकती। ठीक है अम्मी, अब लकड़ी लाया करूंगा। कमबख्त मारे, जब मैं कब्र में चली जाऊंगी जब लाएगा क्या? अरे शेख जी, ये क्या घास लेने जा रहे हो? काले मुंह के, फिर टोक दिया। घास तो कल की सूखी पड़ी है, लकड़ी लेने जा रहा हूँ। चलो, अबेर हो रही है, मैं तो यूं कह रहा था। अबेर हो रही है? अबेर को कहीं नौकरी कर ली क्या? हाँ शेख जी, उसी के यहाँ नौकरी कर ली है। तेल का काम होता है ना, तेल फ्री और नौकरी पूरी। भाई वाह, तेरा काम बढ़िया। निकल, निकल ले, जा। अरे भाईजान, क्या कर रहे हो? भाईजान, क्या कर रहे हो? अपनी ऐसी तैसी करा रहा हूँ, दिख नहीं रहा मैं लकड़ी काट रहा हूँ? अरे मुल्ला जी, आपको खतरा है। भाई निकल ले अपने घर को, दिख नहीं रहा? भाई, आप गिर जाओगे। अरे निकल ले अपने घर को, नहीं तो साले का सर में कुल्हाड़ी मार दूंगा। देख भाई, हम तो इंसानियत के नाते तुझे समझा रहे हैं, आगे तुम्हारी मर्जी। जा, फूट ले कहीं आके दिखे इंसानियत। निकल जा, नहीं साले को कुल्हाड़ी मारूंगा। जब इस आदमी ने मेरे को बता दिया कि मैं गिर जाऊंगा, इसका मतलब खुदा का फरिश्ता है। इससे पूछता हूँ, मैं कब मरूंगा। अल्लाह मियाँ, अल्लाह। भाईजान, भाईजान। अबे क्या बात है? भाईजान, भाईजान, मुझे ये बतला दो, मैं कब मरूंगा? अबे मुझे क्या पता कब मरेगा, ये तो खुदा की मर्जी है। भाईजान, जब तुम इतना बतला सकते हो कि मैं पेड़ में से गिर जाऊंगा, तो आप ये भी बतला सकते हो मैं कब मरूंगा। भाईजान, बतला दो। लगता है ये आदमी पागल है। हाँ, ठीक है, ठीक है, शाम तक मर जाएगा। हैं? शाम तक? मेरे पास तो इतना वक्त भी नहीं है जो मैं कबर खोद लूँ। कबर कौन खोदेगा फिर मेरी? देखता हूँ, कहीं कबर भी खोदनी पड़ेगी। कबर कौन खोदेगा फिर मेरी?